तो हेलो गाइस, बहुत दिन पीछे अलग मैंने एक मिनी ब्लॉग लगन। तो आज के मैंने हमारे खाने तमाम बरखुन आते यार। तो देखिए हमारे तामुल गाछ गिला कैसे लगे पुली गिला देखिए हवाई वाह देखिए कला करूँ ना रही मेघे मेघ आता से पूरा मेघ बरखुन पूरा आते तो गाछ गिला कैसे लगे हवाई तो मैंने बरखुनटा मैंने पूरा आते यार। तो मैं एकदम भिडियो बनाने तो এখন पूरा मैंने अंधार দেখা যায়। तो भावलो पूरा अंधार कर बरखुनटा आते। तो भावलो मैं तोर को वेटिंग और हमारे खाने पूरा बरखुन आते और तोर खाने बरखुन आते ना कमेंट जना दे। तो हमारे खाने तो पूरा बरखुन आते यार पूरा अंधार कर दे काला कर दे मैंने इतना टाइम पूरा रोज रहा। तो इतना टाइम मैंने पूरा काला कर पूरा अंधार हो जाए। तो हौ हेंडे लगाते ये पूरा बोगा हो गया ये बोगा हो जाए काला हो जाए पूरा बरखुन आते हावा देखी हावा आते। तो बरखुनटा এটা হাওয়ায় উড়াই লাগে পারে। তো দেখাও কেউ সম্ভাবনা তো আহে আই বরখুনটা লাগেও মানে হেঁটে পাথার গিলায় মানে পানি নেওয়া হয়ে যায়। তো ওটার কারণে পাথারে পানি লাগে ওটা মানে বরখুনটা লাগে আর বরখুন ওষুধ নাই হয়। তো বরখুন না হলে তো খেতিও নেয় না। তো ওটার কারণে বরখুনটা হাতে ভালো লাগতে আর বহুত গরমও হয় দিনে। তো এখন মানে বতরটা অলপ ডাৱৰীয়া কৰাতে মানে ঠাণ্ডা লাগতে ভালো লাগতে। তো ওটার কারণে বরখুন তো তোর এখন বরখুন আটে নাই তো কমেন্টে জানাবে আর। তো এখন তো হাওয়াটা বন হয়ে যায়। তো বরখুনটা আইতেও পারে না আইতেও পারে এরকম লাগলে না এরকম লাগলে তো বরখুন দিলে মানে হাওয়াটায় বরখুনটাকে উড়াই লাগলে না। তো ওটা কারণে আর দেখো এখন বরখুনটা আইনেও নাই। তো আজকের কারণে এটাটাই